जय जोहार संगवारी हो, आप मन के मनपसंद फोन इन फरमाइशी कार्यक्रम ला लेके हाजिर हवं आप मन के मितान रामविलास पटेल। सबो झन ला कहत हवं राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, आज के कार्यक्रम ला शुरू करत हन अउ लेवत हन ये पहली फोन ला। हेलो। हेलो। हाँ संगवारी, आकाशवाणी रायगढ़ के फोन इन फरमाइशी कार्यक्रम हेलो संगवारी में स्वागत हे। हाँ संगवारी, राम राम। राम राम संगवारी, कहाँ ले बोलत हा, का नाम हावे? मैं राधेश्याम पांडे, ग्राम पुतकी कला, जिला कवर्धा, छत्तीसगढ़ से बोलत हव। अच्छा अच्छा, पुतकी कला कवर्धा से। कैसे हाल चाल हे संगी मौसम के? अब भई गे संगवारी, 2-3 दिन रात कन गिरिस हे। अच्छा अच्छा। अभी तो पूरा घाम ह जेठ बैसाख के टिकोर दिस। अच्छा अच्छा। देखा संगवारी, अभी परिवर्तन चलत हे, मौसम में बदलाव चलत हे, पानी घाम करत हे। हाँ। अउ ऐसने बेरा म हमर संगी संगवारी मन ला सेहत ला भी ध्यान रखना हे। अउ बदलाव के समय रहिथे, संधि काल रहिथे, तेमा रोग बीमारी होए के संभावना भी ज्यादा रहिथे। हाँ, बहुत जरूरी है शरीर के साफ रखना, स्वस्थ रखना। जी, तो आप मन हमर कार्यक्रम आकाशवाणी रायगढ़ के यूट्यूब चैनल के माध्यम ले भी सुनथा? हाँ संगवारी, हाँ, यूट्यूब हे अउ रेडियो से हे, दोनों सुनथों मैं। अच्छा अच्छा, कैसे लागथे संगवारी कार्यक्रम? अब मोला सबो कार्यक्रम एक नंबर लगे, तभे तो फोन लगाथों संगवारी। जी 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 जी, आप मन के ईमेल भी आवत रहिथे अउ फोन भी लगातार आवत रहिथे अउ आज भी आइस हे, तो आज का गीत सुनना चाहिए कार्यक्रम म? मोला सुना दे झिमिर झिमिर बरसे पानी। तो संगवारी, आप मन ला सुनात हन आप मन के पसंद के सुग्घर गीत ला। फोन करा कार्यक्रम म, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद संगवारी, धन्यवाद। झिमिर झिमिर, ओ, ओ, झिमिर झिमिर लेके पानी आही चौमास हो। झिमिर झिमिर लेके पानी आही चौमास, आही चौमास रे बुताही पियास हो, आही चौमास रे बुताही पियास हो। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर लेके पानी आही चौमास हो। झिमिर झिमिर लेके पानी आही चौमास। भूंजे हे घाम बइरी खो खो के होरा। भूंजे हे घाम बइरी खो खो के होरा। हिरदे ले आँच फूटे अउ तन मा फोरा। हिरदे ले आँच फूटे अउ तन मा फोरा। फंसे रिहिस मोर भैया सांसत मा सांस हो। फंसे रिहिस मोर भैया सांसत मा सांस। आही चौमास रे बुताही पियास हो। आही चौमास रे बुताही पियास हो। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर लेके पानी आही चौमास। बादर परेवा हा कोइली करियाही। बादर परेवा हा कोइली करियाही। धरती के कोरा सुआ कस हरियाही। धरती के कोरा सुआ कस हरियाही। देख भुइयां मा उतरही सौंहे आगास, देख भुइयां मा उतरही सौंहे आगास। आही चौमास रे बुताही पियास हो, आही चौमास रे बुताही पियास हो। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर लेके पानी आही चौमास। झिमिर झिमिर लेके पानी आही चौमास। बावत बियासी के चर्चा हा चलही। बावत बियासी के चर्चा हा चलही। घर गोसैया नांगर ला धर के निकलही। घर गोसैया नांगर ला धर खातू धर निकलही ननद बहू सास। आही चौमास रे बुताही पियास हो, आही चौमास रे बुताही पियास हो। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर लेके पानी आही चौमास हो, झिमिर झिमिर लेके पानी आही चौमास हो, झिमिर झिमिर लेके पानी आही चौमास हो, झिमिर झिमिर लेके पानी आही चौमास। हेलो संगवारी, आकाशवाणी रायगढ़ के फोन इन कार्यक्रम हेलो संगवारी में स्वागत हे। हेलो संगवारी, राम राम, जय जोहार रायगढ़िया भैया। राम राम गा, राम राम गा, का हाल चाल हे गा, कहाँ ले बोलत हस गा? अड़ान नांद घाट ले माखन वर्मा बोलत हँव भैया। अच्छा, का हाल चाल हे जी? अउ सब बढ़िया हे। ये दे का हे कि धान वान बोआई काम चलत हे गड़िया भैया। अच्छा, अच्छा। अउ आकाशवाणी हेलो संगवारी के आनंद लेवत हन बढ़िया। अच्छा, अच्छा, तो यूट्यूब के माध्यम से लेथा कि चैनल के माध्यम से? नहीं, मोबाइल ऐप्स के माध्यम से सुनथन भैया। अच्छा, अच्छा। अउ आप मन के दूसर बेरा फोन हावे लगिस हे कार्यक्रम म? हाँ, दूसरा बार भैया। हाँ, तो काम बूता भी तो आप तो भरदरा गे आप मन के। हाँ, बिल्कुल, धान बोई चलत हे, अउ का हे, थरहा उरहा डाले हन रोपा बर। अच्छा, अच्छा। हाँ। चला, बढ़िया बात हे संगवारी, आप मन के माध्यम से, का कहना चाहिए, हमर दूसर श्रोता संगवारी मन ला भी आप मन के पसंद के गीत सुने बर मिलही। का गीत सुनना चाहा आज आप मन? आज सुनना हे भैया, पंचराम बिरझा के सुनना हे। पेड़ लगावा गा, परता भुइयां मेड़ पार में पेड़ लगावा गा। हाँ, पेड़ लगाबो, पेड़ लगाबो जी, बढ़िया गीत हे संगवारी। हाँ ना भैया। तो चला संगवारी, आप मन ला सुनात हन आप मन के पसंद के ये सुग्घर गीत ला। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया। हेलो। नमस्कार। नमस्कार जी। हाँ, मैं गंडई टिकरी पारा से जागेश्वर देवांगन बोल रहा हूँ। जी, स्वागत है संगवारी, हेलो संगवारी कार्यक्रम में। हाँ भैया। अउ कैसे हव संगवारी? बहुत बढ़िया है। अउ आप मन के पहली फोन लगे हे कार्यक्रम में। हाँ। आप मन के ईमेल आवत रहिथे। हाँ, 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 हाँ। तो कार्यक्रम कैसे लागथे जी? ये बहुत बढ़िया लगथे। अच्छा, अच्छा। हाँ, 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 सुने के मने के लगथे भाई। अच्छा। रेडियो से हम ज्यादा जुड़े हैं ना, जुड़ाव ज्यादा है रेडियो से। तो एकर सेती सब कार्यक्रम मन अच्छा लगथे। तो उमर कतका होगे संगवारी? मोर तो उमर ह तो करीब करीब 63 से पार हो गए है। अच्छा, वो आज भी रेडियो के शौकीन हव का तो? हाँ, सन 80 से जुड़े हूँ मैं रेडियो के कार्यक्रम में। आकाशवाणी रायपुर से सन 80 से चालू है मोर जी, चिट्ठी पत्री जाना, जी। बातचीत करना। आज आकाशवाणी रायगढ़ भी आप मन पहुँच गए कहा? हाँ, रायपुर रायगढ़ में पहुँच गए और धीरे धीरे सब बढ़त जाथे अब। अच्छा, तो रायगढ़ के कार्यक्रम ला कब ले सुनत हा? मैं मुश्किल से करीब करीब अभी एक महीना हो है कंटिन्यू। अच्छा, अच्छा। हाँ। तो गुरतुर लागत हे? हाँ, बहुत नीक नीक लागथे। अच्छा, अच्छा। भाई, कार्यक्रम बने वैसे के भाई तो कैसे नहीं लगही। जी, जी। हमरे मन बर तो ये कार्यक्रम ला सब प्रसारण करथव, श्रोता जो भाई मन बर। जी, जी, जतका श्रोता संगवारी मन ला जन जागरूकता लाए बर, मनोरंजन ला ध्यान में राख के कार्यक्रम ला पेश किए जाथे अउ आप मन के मनपसंद कार्यक्रम रहिथे। बिल्कुल, बिल्कुल सही बात है। तो संगवारी, आज के बखत बेरा के हिसाब से आप मन ला सुनात हन कार्यक्रम म बढ़िया गुरतुरहा गीत ला। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया, धन्यवाद। पेड़ लगावव गा, पेड़ लगावव जी, पेड़ लगावव ना। पेड़ लगावव ओ दीदी, पेड़ लगावव ना। पेड़ लगावव ओ बहिनी, पेड़ लगावव ना। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। पेड़ लगावव गा भैया, पेड़ लगावव जी। पेड़ लगावव ओ बहिनी, पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। चिकउरी, कर्रा, सेनहा, लीम, बिजा अउ शीशम। साजा, सगौन, कौहा, बिरहा, गस्ती, बर अउ पीपर। गस्ती, बर अउ पीपर संगी, गस्ती, बर अउ पीपर। आमा, अमली, तेंदू चार हो, आमा, अमली, तेंदू चार, चिरौंजी पावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। बाग बगइचा जंगल देख के बादर हा करियाही, काबर परही अकाल, चारों खूंट मा गिरही पानी। चारों खूंट गिरही पानी गा, चारों खूंट गिरही पानी। आनी बानी ये धरती में हो, आनी बानी ये धरती में अन उपजाबो जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। हेलो जी, आकाशवाणी रायगढ़ के फोन इन फरमाइशी कार्यक्रम में स्वागत है जी। हाँ, नमस्कार सर, मैं योगेश्वर साहू, घटरानी अंचल फुलझर से सर। जी जी, अउ कैसे हव मितान? बस खेती किसानी काम चलत हे सर। अच्छा, खेती किसानी के काम भरदरा गे, का का फसल के आप मन खेती करथा? बस धान के फसल करथन सर, अभी रबी फसल बो रहेन, अब ये देख खरीफ फसल बोबो। अच्छा अच्छा, पानी वानी कैसे हे? पानी वानी ऐसे थोड़ा गिरत हे सर हमर तरफ। अच्छा अच्छा, अउ कार्यक्रम कैसे शीतलता प्रदान करत हे आकाशवाणी रायगढ़ के? कार्यक्रम तो बहुत अच्छा लगथे सर, मोर घटारानी में दुकान हे, वहाँ बैठे बैठे सुनत रहथों मोबाइल एप्लीकेशन में। अच्छा अच्छा, तो चला अच्छा बात हे संगवारी, आप मन के माध्यम से दूसर श्रोता संगवारी भी सुनथे कहा तो। हाँ सुनथे ना सर, मोर बगल के दुकान वाला मन ह, चाय कॉफी पीने वाला मन ह सुनथे सर। अच्छा अच्छा, चला बढ़िया बात हे, आनंद लेत हे आप मन के रेडियो सेट के, हमर कार्यक्रम के, अउ कार्यक्रम में आप मन के लगातार ईमेल भी आवत रहिथे। हाँ हाँ हाँ, भेजथन ना सर, मैं तो आकाशवाणी रायगढ़ के नियमित श्रोता बन गे हूँ अब। जी, कतका दिन ले सुनत हे कार्यक्रम ला हमर केंद्र के? हाँ, तो ये 2024 में चालू करे हूँ सर मैं, हाँ, अब नियमित सुनत हूँ सर मैं कार्यक्रम ला। अच्छा अच्छा, तो अच्छा लागथे कार्यक्रम? हाँ, बढ़िया लगथे सर, आपके आवाज ह तो गुरतुर लागथे। अच्छा अच्छा, का का कार्यक्रम खास लागथे आप मन ला? बस सर, ये हेलो संगवारी हे अउ किसान वानी कार्यक्रम हे, ये मन आप मन के बढ़िया लगथे सर। जी जी, चला संगवारी, हमू मन ला भी बढ़िया लागथे। हमर श्रोता संगवारी मन अपन के जुबानी कहिथे कि बढ़िया लागथे, आप मन के मेहनत हे, प्रयास हे, तो हमू मन ला भी गुरतुर लागथे। हाँ, रेडियो से सूचना, शिक्षा, सब मनोरंजन मिलते रहथे सर। जी जी, तो सूचना, संचार, मनोरंजन के संगम हावे। तो आज के कार्यक्रम में का रही आप मन के गीत संगीत के फरमाइश? और ये गाना है सर, वो तो कोई भी हो सर, ये गाना लगा दो आप। चला संगवारी, आप मन ला सुनाथन ये सुग्घर गीत ला। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। आपो मन ला धन्यवाद सर, बहुत बहुत। हेलो। हाँ, जयराम जी की। जयराम जी, हेलो संगवारी कार्यक्रम में स्वागत है मितान। धन्यवाद मितान, धन्यवाद। हाँ, कहाँ ले बोलत हा, कौन बोलत हा, बतावा नाम गाम ला। बड़ बेर लगात रहे मितान, अभी लगिस हे। आहा, लगिस का तो मेहनत करे ले सफलता मिलथे जी। हाँ, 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 हाँ। चला, मेहनत हर करा तो सफल होगा। अउ बतावा, थोरकुन नाम अउ गाँव ला बतावा। हाँ, रोशन देवान बोलत हँव मितान, बिलाईगढ़ ले। हमर नियमित श्रोता हाव जी आप मन तो। हाँ मितान, हाँ, आप मन के समीक्षा, आप मन के ईमेल आवत रहिथे, हमर चिट्ठी मिलिस कार्यक्रम म, क्रम पत्र मिला म, जेकर से हमर जो संगी संगवारी हे, हमर मितान मन हे, कार्यक्रम प्रस्तुत करता हे, ओमन ला एक प्रकार से बढ़िया काम करे म, तन मन लगाए म, ओमन ला एक प्रकार से कहना चाहिए काम करथे, गुरतुर टॉनिक के काम करथे। हाँ मितान, मैं तो पत्र भी लिखथंव, मेल करथंव, समीक्षा लिखथंव, अउ जतका हमर श्रोता मित्र मन हावे, दू चार झन मोर संगवारी मन ला, सब झन ला न बोलथंव समीक्षा लिखे बर, अउ सब झन भेजथे बराबर। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। बिल्कुल, अउ आप मन के आवत रहिथे, अउ कार्यक्रम कैसे लागत हे ए दारी आकाशवाणी रायगढ़ के? बढ़िया चलत हे हो कार्यक्रम हा। बढ़िया चलत हे। जतेक दिन ला ईमेल वाला कार्यक्रम चालू हे, तेमा ओतका दिन ला कार्यक्रम बढ़िया चलत हे। अच्छा। अउ हर राज्य के श्रोता मन ओमा शामिल होवत हे सब। जी, जी। तो काम बूता का करथा आप मन? मैं कपड़ा बुनाई करथंव मितान, हथकरघा से। अच्छा, अच्छा, चला बढ़िया हे भाई संगवारी। हस्तकला हे जो अपन के पारंपरिक कला, कौशल, हुनर, प्रतिभा हे, तेला आप मन अभी जिंदा राखत हा अउ काम ला करत हा। कैसे इनकम रहिथे एकर से? हाँ, रोजी रोटी चल जाथे मितान, बढ़िया। अच्छा, रोजी रोटी चल जाथे। हाँ, अउ घरे में करथन बूता काम ला, बाहिर जाए जरूरत नहीं पड़े। अच्छा, तो संगवारी, आज के कार्यक्रम में का गीत सुनाबो आप मन ला? अब खेती किसानी के दिन हे मितान। हाँ, हाँ। किसानी वाला। हाँ, हाँ। चला संगवारी, आप मन ला खेती किसानी ले जुड़े गीत सुनात हन कार्यक्रम म। फोन करे कर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद मितान, धन्यवाद। पानी के रिमझिम रिमझिम, पानी के रिमझिम रिमझिम फुहार आगे ना। आगे आषाढ़ संगी, आषाढ़ आगे ना। आगे आषाढ़ संगी, आषाढ़ आगे ना। पानी के रिमझिम रिमझिम, पानी के रिमझिम रिमझिम फुहार आगे ना। आगे आषाढ़ संगी, आषाढ़ आगे ना। आगे आषाढ़ संगी, आषाढ़ आगे ना। उमड़ घुमड़ के बरसथे रे बादर। बरसथे रे बादर, बरसथे रे बादर। उमड़ घुमड़ के बरसथे रे बादर। बरसथे रे बादर, बरसथे रे बादर। धर ले रे संगी किसानी के नांगर। किसानी के नांगर, किसानी के नांगर। धर ले रे संगी किसानी के नांगर। किसानी के नांगर, किसानी के नांगर। करिया करिया, करिया करिया, करिया करिया, करिया करिया, मेघा छागे ना। आगे आषाढ़ संगी, आषाढ़ आगे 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 ना। गाँव के पनघट अउ आमा के छइहा। आमा के छइहा, आमा के छइहा। गाँव के पनघट अउ आमा के छइहा। आमा के छइहा, आमा के छइहा। सनन सनन अब चले पुरवैया। चले पुरवैया, चले पुरवैया। सनन सनन अब चले पुरवैया। चले पुरवैया, चले पुरवैया। धरती दाई के मोरे, धरती दाई के मोरे, जुड़ा गे ना। आगे आषाढ़ संगी, आषाढ़ आगे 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 ना। बटकी म बासी अउ आमा के चटनी। आमा के चटनी, अउ आमा के चटनी। बटकी म बासी अउ आमा के चटनी। आमा के चटनी, अउ आमा के चटनी। घर ले निकलथे करे बर किसानी। करे बर किसानी, करे बर किसानी। घर ले निकलथे करे बर किसानी। करे बर किसानी, करे बर किसानी। दुख के अंधियारी कारी, दुख के अंधियारी कारी, रात पहा गे ना। आगे आषाढ़ संगी, आषाढ़ आगे ना। पानी के रिमझिम रिमझिम, पानी के रिमझिम रिमझिम, फुहार आगे ना। आगे आषाढ़ सखी, आषाढ़ आगे ना। हाँ भैया, जय राम। जय राम, जय राम जी संगवारी। हेलो संगवारी में स्वागत है जी। बहुत बहुत धन्यवाद पटेल भैया, गजब दिन बाद आप मन से बात होवत हे। हाँ, गजब लागत हे बातचीत करके आपो मन से। हाँ, बड़ सुंदर लागिस आज, हम लोग बड़ खुशी होवत हे भैया आप मन से बात करे ले। अच्छा, अच्छा। तो संगवारी, अउ ऐसे मौसम म का हालचाल हे आप मन के डहार? अब हाल चाल ह तो बने हवे भैया, अब ये थोड़ा पानी 2-3 दिन होगे गिरिस हे। अच्छा, अच्छा। अउ मौसम के बदलाव तको होगे भैया, थोकन गर्मी ह कम होगे। जी, परिवर्तन अउ संधि काल हावे अभी। हाँ भैया, वो आप मन के तो रायगढ़ के कार्यक्रम के तो हम का तारीफ करन भैया, बड़ सुंदर लगथे। अच्छा, अच्छा। अब मन ह मोहा गे भैया, आप मन के कार्यक्रम ला सुन सुन के तो ऐसे लगथे कि रोज सुनते रहितेन, सुनते रहितेन, ऐसे लगत रहिथे भैया। अच्छा। चला भाई, अच्छा बात हे कि हमर डहार ले जतका भी हमर संगी संगवारी मन कार्यक्रम पेश करथे, ओहर अच्छा लागथे कथा, तेहर भी हमर बर अच्छा बात हे। अउ लगातार आप मन के श्रोता संगवारी मन के माया, दुलार, प्रेम, चिट्ठी पत्री, ईमेल अउ यूट्यूब के हमर जो आकाशवाणी चैनल के माध्यम, वहाँ से भी फीडबैक मिलत हे हमला। हाँ भैया, वो सुनत रहिथन यूट्यूब में, मन लगथे कि यूट्यूब ला अपन चालू करके तक सुन लेथन। अच्छा। लेकिन जेन सीधा प्रसारण सुने के आनंद हे भैया, तो मत पूछ, झन पूछ। जी, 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 वो तो हे संगवारी, काय हमर श्रोता संगवारी मन के भी मांग रहिस हे, तो हमन एला प्रयास करिन कि काबर ना ऐसे तरीका से ओमन तक पहुंचाया जाए करके। हाँ भैया, हाँ भैया। तो बहुत अच्छा काम करे हो भैया आप मन ह, आप मन के रायगढ़ आकाशवाणी ल हम ह सेन परिवार बहुत दिल से धन्यवाद देवत हन भैया। जी, आपो मन ला धन्यवाद संगवारी, अतका समीक्षा जानकारी दे बर, अपन प्रतिक्रिया दे बर। ऐसे ही प्रतिक्रिया के हमन अगोरा करत रहबो आप मन से। हाँ भैया, हाँ, हम तो चिट्ठी लिखे के बहुत ये हन भैया, शौक करथन अउ चिट्ठी पाती ना छत्तीसगढ़ी में ज्यादा लिखथों भैया मैं ह। जी, जी, आवत रहिथे। आप मन के भाषा, बोली, लिखे के तौर तरीका बहुत ही अच्छा सुघर रहिथे। अउ आप मन शामिल करथो एकर सेती अउ एक बार आप मन ला धन्यवाद देवत हों भैया मैं ह। जी, वो तो हमर कार्यक्रम के हिस्सा हावे संगवारी, अउ शामिल करना ही हावे, हमर श्रोता मन के माध्यम से ही कार्यक्रम सफल होथे। हाँ भैया, हाँ। तो संगवारी, आज के कार्यक्रम में का गुरतुर गीत रही आप मन के पसंद के? का भी आषाढ़ लग गे हे। अउ किसान मन ह धान बोए के तैयारी में भिड़ गे हवे तको। हाँ, हाँ। हमर डहार तो प्रकाश देवांगन के स्वर में, ओकर संगवारी मन के गीत, संगवारी मन के स्वर में भैया। ठीक है संगवारी, आप मन ला आषाढ़ के बेरा म, बरसा के बेरा म ये सुघर गीत ला भेजत हन आप मन के सेन परिवार म। बहुत बहुत धन्यवाद फोन लगावा एकर बर। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद, पुनः धन्यवाद भैया। मोर खेती खार रुन झुन मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर पैरी बाजे झूम झूम, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुन झुन मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर पैरी बाजे झूम झूम, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। हरियर हरियर बम्बरी मा सोन के खिनवा, हरियर हरियर बम्बरी मा सोन के खिनवा। आगे सांझ सोनहा जा रे हितवा, आगे सांझ सोनहा जा रे हितवा। तैं जा रे गर्रा जा रे, संगे मा पानी लाबे, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुन झुन, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। बइहर संग संग नाचे मोर करिया करिया बादर। बइहर संग संग नाचे मोर करिया करिया बादर। मुड़ ढांके चंदा मलमल के लुगरा झांझर। मुड़ ढांके चंदा मलमल के लुगरा झांझर। लजागे जोगनी हा, लुकागे पोखरी हा, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुन झुन, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। जनम जीवन के मोर जीवन धन, मोर मन के आधार। जनम जीवन के मोर जीवन धन, मोर मन के आधार। रानी केसर मोर बगिया के फूल गोंदा छतनार। रानी केसर मोर बगिया के फूल गोंदा छतनार। रहिबो रे दूनों संग संग, जस गंगा जमुना समगम। किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुन झुन, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर पैरी बाजे झूम झूम, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। किंदर के आबे चिरैया रे। किंदर के आबे मोर भौंरा रे। चिरैया रे। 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 तो संगवारी हो, इही गीत अउ संगीत के संग हेलो संगवारी कार्यक्रम ले विदा लेहे के बेरा होवत हे। आप मन हमर कार्यक्रम ला आकाशवाणी रायगढ़ के यूट्यूब चैनल के माध्यम ले भी सुन सकत हव। तो संगवारी हो, आज के कार्यक्रम म तकनीकी सहयोग रहिस हे पंकज धवलकर के, कार्यक्रम म प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिस हे आप मन के मितान रामविलास पटेल के, अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा विदा आप मन के संगवारी रामविलास पटेल ला विदा। राम राम, जय जोहार।